কহে হস্তে ঠারো মোহে আরে মনে করব বহে ঘোষরে কহে হস্তে ঠারো মোহে বড় আরে কাহি সে হস্তে কাহি সে ঘোষরে देखलो हो तारा के देखलो हो मोहल्ला ट्रैक्टर कोचके पे करूछो आके आके करो कोचके देखो कोचके तुम्हें करूछो नहीं जानो ना देखो तो कोचके करूछो ताकर जेंडा काम अच्छे से ग्राहक बाबू के याडा तोरे एंता के जल्दी घुसरी एंता के ए याडा तोरे जा रे निजर ध्यान नहीं गायक अधिक मरण रो लज्जा बड़ बेला अरे कृष्ण नाम स्मरण टेंशन ने स्लो ताकत अच्छे बोलत कीर्तन करी कर देखो बोल आ नाची कुछ तुम इंगे नाची है ए बाबू हला तो आके मैंने देखोन प्रथम पर्याय में संदेह दले आज्ञा अलगा किछि ना पचरे आज्ञा जेहेतु लिंगमान्य गाना विश्वकर्मा पूजा चली छे विश्वकर्मा भगवान कर 108 छे प्रथम नाटा केंटा ओम विश्वकर्माय नमः गोटे गला तार अधा के जदि आनमा 54 नंबर नाटा रहबा केंटा केतेले कहबला मुई नाचू जति नाची पारु छु काना नाचू छु बाबू हटा का हले नाचू छु हां बुढ़ी घोसरी में दाल दिसु छु पहला मनुष में दाल दिसु छु नाची देखो छु मोरा तुई जेंडा पचरे के हटा पहला कह खराब कथा पहला मुना कहबा मते कना नाची देखो जुती तते तो पाई कर नाची मो बुढ़ी हंस तू पर नाची देखो छु मोरा जेंडा पचरे जा उत्तर देबो मोरा मुह कर पर इडा हंताल न टुड़ खागड़ी करबा खाली गोला 2 नंबर पचरे छे मोटा सरला पर डिस्टर्ब नहीं मैं पचरे थिला के देखो केंटा जेन हस्तरे बसिसन विश्वकर्मा से हतेर ना होचे कुमुद हस्ती विश्वकर्मा जेन बसिसन हातिर ना होचे कुमुद हस्ती तार पत्नी ना कपिल हां कपिल होइतबा कपिला बोलु छ लाज लागबार कथा तो का बोली नाचू जो कीर्तन बोल छ मुई गायन ना कपिला हो मूर्ख गाय कपिला धेनु बोल केंद्र ग्राहक जिले बाबू तो नाचू जो कीर्तनटा अरे कृष्ण हो रे रोज हरि बोलिटा ने ताई गौर हरि बोला ए पारबा मोरंता ये किल्ला बाबा बोहंता कीर्तन में ताल मुहरी सूर्या कीर्तन करू जब ना कहरे बेला पहला उत्पात होती ए बाबू बेसी नहीं तमर काम बेसी नहीं न बेसी कीर्तन ग्राहक मान कर काम अछि बस ग्राहक माने ओका हबले कीर्तन नाच गोला नाम रंगीन कीर्तनटा हां बुझलो कि ओका नहीं लिमिट ग्राहक मान को टिके छाड़ो ग्राहक मान काम भी करो मना नहीं न हां ए बाबू केनता आसवा कवि हेले के दनै दास बस कवि हेले दनै दास काना लिखले जंजो मुकेश बाबू यार मोर मुह करो सामना के पछुआ लगा हाथ हूं कर जन सारे निज पक्ष छिना न तमर पहला ए बाबू कवि काना लिखले पीले के गुड़ो लागोई पिता पीले की गुड़ो लागोई पिता क्या गुड़ के भी मीठा न लगे बुझलो क्या माने पीले के सुखा झोरी कुहाई देले भल लगबा गुरस छिड़ी देले भल लगबा हला गुड़ो के भी मीठा न लगे पीले की कवि लिखले इटा और का बोले लिखले अरे गुहा लोटा पीता ले गाय की गुहा लोटा पीता ले गाय की
आके नाची गले 80 आड़ के फोन पड़े थबान नाचबार गुटे सेटिंग आज नाची जाऊ आज्ञा टिके आसुन आज्ञा आज नाची जाऊ आज्ञा टिके आसुन आज्ञा चिन्हा ब्राह्मण को पैता लोड़ा नहीं वाला हां हे गुरु हां हां नाचबार गुटे सेटिंग होचे हां खाली फेत्री फेत्री हबर का श्लोक बात तो जानि छो सेटा मृडयम मृडधा धा असे बंग बंग बंका नाळ शंभू जनागण सॉरी गला फिल्म से यार किसी ना बाहर यूट्यूब देखुन ई गुटे न प्योर अलगा श्लोक बाहर बाके देखबे अलगा का चुटकुला बाहर बाके देखबे मुई आज दुही भाग को कहूचे ठीक है लो मुई दुही भाग मन को तुमको रिक्वेस्ट करे कहबा तो जेन जेन श्लोक माने कुहा जाय छे हाटा माने ने बजाबो जेन जेन चुटकुला बजा है छे हाटा ने बजाबो अलगा अलगा बजाबो मुई स्वीकार करने चल पापर पर 10 पैसा गाहक भाग माने बोली चेंज कर करबा आ टापटूरी करना हुए हां हर खतरा को लेना जावा श्लोक माध्यम रहू बस बस मोना नहीं हर काने लिखले कवि ए बिले आ कंदा लिखले अरे घर द्वार पिता बारो बुली की बारो बुली की घर द्वार पिता बारो बुली की बारो बुली की घर द्वार पिता बारो बुली की बारो बुली की ए बाबू आमे जने कहछु कथा होछे बुझे बुझे कहमा बाबू बिले के गुड़ मीठा ने लागे ई टाइम में भाबू पे मते है बिले बेला हैत्री हिमोनिया काम ना कोनो भाई तो नहीं दास लिख ले बिले की गुड़ लागोई पिता अर्थात जीव एवं परम के शरीरटा वृद्ध काल में पिता लगते छाड़ी के बोलाबे बुझलो बाबू फिर का बोले लिख ले ए बाबू गुहालोटा पिता लेई गई की लेई गए बेले चुन्नी गए लेई गई बेले चुन्नी गए के गुहाल भल न लगे बेले जेते बेले देखो डुआ छिले गिरे पलावा धान खाई गिरे पले आबा हंदा तुमको हमने कहबा जीव एवं परम के इस शरीरटा भल न लगा गया पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जनने जठरे शयनम अच्छा पुनर्बार जन्म नेले वर्गा घटक जासन श्लोकटे होचे हेले बोला प्रेमानंद निठै गौर हरि हरि बोलो का बाबू पूरा हनो सुना तो हो हैं तारा कहले कानू जे देखो न टिके हेलो हसो हो टिके काना हसबे हमने टिके हेलो हसो स्माइल ए बाबू केंदा सुचे मोहमाई दयामयी समलई सुन मोर गुहारी माँ सुन मोर गुहारी तोर फोटो तु करबु ना वीडियो देखो तोटा तु तोरी मरबु देखले केनता काम एंता करछे बोलबो नाचवार गोटे किंदरी न तो डिजाइन अछि छुआ हमरा पले जिबी हां बुझलो बाबू ए बाबू फर कंदा सुचे गोमा का भेला नहीं करबो के भेओनो करुणा विपद बोले देवो विपद कोनो उड़े महामाई दयामयी समलई
শুন গুহারি মা শুন গুহারি মহামায়ী দয়াময়ী কমলেই শুন গুহারি মা শুন গুহারি মহামায়ী দয়াময়ী কমলেই শুন গুহারি মা শুন গুহারি মহামায়ী দয়াময়ী কমলেই শুন গুহারি মা শুন গুহারি आज्ञा कहाँ बेले आठे मोर कहलो न कहाँ बेले के আমার গাঁ গোটে কলাকার গাঁ हाँ हाँ গীত বাদ্য উপরে ফুল চালু हाँ, हाँ। ছোট বর্ষা अच्छा अच्छा कहाँ बेले एक्शन नाला करबा बेले भाई हैसी हंता करो चलो बा सुनल के नहीं आज्ञा काना कहले के इन टाइम पास करना हो एडजस्ट करना हो जहाबा क्वालिटी हिसाब रे हमार कथा ए बाबू हाँ, हाँ। एड़ा पले आसो केनता আছে काम होचे हे अंधाराती बुलु तुई खंडा खरपर धरे अंधाराती बुलु तुई खंडा खरपर धरे অন্ধারাতি বুলু তুই খন্ডা কর্পর ধরি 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 का बोलचे गाहक बाहक मिसे के नाचले बरे भले हसी হ্যাঁ हां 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 हसी हसी নাই করবো কে ভেউলো মাগো তো করুণা বিপদ বলে দেব তুই তো কোন উড়ে মহামায়ী দয়াময়ী কমলেই শুন গুহারি মা শুন গুহারি মহামায়ী দয়াময়ী কমলেই শুন গুহারি মা শুন মোর গুহারি মহামায়ী দয়াময়ী কমলেই শুন গুহারি মা শুন গুহারি মহামায়ী দয়াময়ী কমলেই শুন গুহারি মা শুন মোর গুহারি ए बाबू वर्तमान लिंगमन निगा उठे कलाकार जगह बाबू ये गान में कीर्तन पार्टी छन आहा तो विषय वस्तु के टिके टिके आबार पड़वा इटा होचे बैठक कीर्तन बाबू आहा खाली समर्पण दो चारटा का टाइम पास कला भल ना होय रे बाबू आहा যে শুনো তো গুরু हां हां দুই নম্বর পিয়ন হেই গলা ন हां আমার বায়ক মাঙ্গর গুটে গুটে লক্ষণ আছে गेंडा আজ্ঞা মানে কইছন हां ইয়াডু সাডু না হবো কিংবা বাদ তর্ক নাই করব थाबे थाबे যে যেন জায়গায় বাদ তর্ক করে যাসি আজ্ঞা সে জায়গায় ভগবান বিরাজমান নাই করন हां हां যেন জায়গায় হরি কথা হউথবা हां বাদ তর্ক কলে हां সেনা ভগবান আর বিরাজমান নাই করন হ্যাঁ হ্যাঁ যে আমি বাদ তর্ক নাই করু নাই যাহবা শ্লোক মাধ্যমে হবা বাস শাস্ত্র মাধ্যমে হবা হ্যাঁ পুরাণ মধ্যে হবা হ্যাঁ হ্যাঁ আর ক্ষেত্রী মা পজ বিয়া কে না হবার কথা ए बाबू तार गाड़ी की ओर से घिची भी न बात हती का घाटे हबू तार की ओर घिची भी न बने का गया तमर की ओर जनता पको जो पकन खाए हे आरे पुलिया आबू बोले पुलिया बस पिचरा आइत नहीं कि नहीं थी निजत पो किछ नहीं গান্ধু জঙ্গল লাগে যাও ঠিক আছে স্মাইল করো हां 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 এ মন্ত ও কেনতা আছে সত্তা আছে প্রশ্ন গণে কহুছে হ্যাঁ প্রথম ভূমি তিষ্ঠন্তি স্থান দেহি বসুন্ধরি বসুন্ধরি দ্বিতীয় দণ্ডবদ্ধ চৈব শ্রী গুরু পরমেশ্বর পরমেশ্বর তৃতীয় খুলন্দর চতুর্থ তন মধ্যে নাম নাম পঞ্চমে গায়ন তথা ষষ্ঠমে গোবিন্দ নাম গোবিন্দ নাম সপ্তমে মুখ্য মার্জনম অষ্টমে যোগ হস্ম হ্যাঁ নবমে বাজন তথা হ্যাঁ দশমে মূর্ছনা যজ্ঞ কেবল বাদ্য তালম প্রকাশিতম রূপম গোস্বামী তুলসীতা বেশ এবিলা ও তুলসীদাস লিখিছন হ্যাঁ হ্যাঁ গা কেনা লিখি নাই ঘাত বাদ্য মানে বলে আসুতবা আছু যে উত্তরটা পয়লা দেই দઉં হ্যাঁ কেনতা আছে কেন্দা আছে প্রথমে মাটি মাতাকে ধন্যবাদ করমা হ্যাঁ হ্যাঁ মানে প্রণাম করমা কেবল তারপরে এই গুরুজন মাংকু আছে হ্যাঁ হ্যাঁ আসবা ত্রিগড় ধীক ধীক রড়তা কিড়মতি তা কিড়মতা কিরমতা ত্রিগড় ধীক ধীক রড়তা কিড়মতি তা কিড়মতা কিরমতা ঘন্টা ঘন্টা বায়ত মৃদঙ্গ ত্রিহিটা ত্রথৈ প্রথৈ তাকৃতিন্দা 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 আদ্য বসুদ্ধা দেবী নাগমাতা नमस्तुते নমস্তুতে
ডবল ডবল রিপিট হতলে যে ভাল লাগবা হ্যাঁ মন্ত ঘাত বাদ যাবা তারপরে শ্লোক বাদ যাবা मार दे करी ततत्ता ततत्ता तत्ता असो हाँ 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 মাইক রটা নাই বাজবা হ্যাঁ। এটা মোর তাকত রটা বাজুছে अंदा হ্যাঁ हाँ আমার বায়ক ভাইকে গোটে প্রশ্ন করমা बॉडी देखे कर घुची पड़बो আমার তারা ভাইকে গোটে প্রশ্ন আছে हाँ আমার মৃদঙ্গকে কেন মন্ত্রটা শুদ্ধ করা গলা शुद्ध करा गोला কিংবা প্রতিষ্ঠা করা গলা अच्छा আর আমি মৃদঙ্গকে ছিঁচু अच्छा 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 ठीक প্রথম পিরিয়ড আছে ओम चैतन्याय नमः नमः बोलना सुनो धा बोलो तो আর টাইম পাস করলে অ্যাডজাস্ট করলে না হয় हाँ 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 হ্যাঁ হ্যাঁ ए बाबू बोले आसो तो हमर मुकेश बाबू संदेह देछन हाँ केनटा संदेह देले केंटा समुद्र तो सातटा मिसला हाँ सातटा समुद्र पान लुणिया कांकरे हला हाँ अरे नारायण पास कोले नारायण भक्त करे नारायण पास कोले नारायण भक्त करे समुद्र मध्य रे जय राम राम राजीव लोचन जय राम राम राजीव लोचन जय राम राम ए बाबू आहा समुद्र मध्य रे जते बेले भगवान सब बेले हाथी के दरकार नै न जते बेले समुद्र मध्य रे रहले भगवान विष्णु हाँ हाँ मने मने गर्व कला के ये वरुण राजा हाँ हाँ सहस्र शीर्षा पुरुष सहस्राक्षत सहस्र पाद भूमि तिष्ठन्ति दशांगुलम दशांगुलम जे के ये स्वर्ग मर्त्य पाताल सब भूमि के आविर्भाव करछन हाँ हाँ समस्त को जागृत करछन परिचन से भगवान मो ठाने रहले हाँ मैं बड़ा बोली गर्व कले बाबू बेस बेस अरे गर्व खर्व करे बाबू अरे गरीबागो गर्व करे बाबू गरीबागो रे समुद्र मुई न पास कर बोले तु गर्व करछु हाँ मुई तते अभिशाप दउ छे हाँ आज दिन ठार तोर पानीटा अरे लवण होएबो जय राम राम राजीव लोचन जय राम राजीव लोचन जय राम राजीव लोचन जय राम ए बाबू आज दिन तोर पानीटा लुणिया लागबा बेले हाँ भगवान विष्णु गर्व सही ना पारन किनी हाँ हाँ गला तमर उत्तर बेस इथर स्वर करब फेर हाँ हस्तीर पत्नी ना काना हाँ केन दिगर अधिपति बेस बज्र ना हले बाहर के जकिन किनारे तमर प्रश्न उत्तर देले मुई हाँ हाँ विश्वकर्मांगर 108 ना हाँ पहला ना मुई कहछे हाँ मध्यम ना एवं शेष ना इथर उठन साल समालोचना करबो बेस आर मुरार के मुंह करबो हाँ हाँ बुझला ए बाबू हाँ गंदा सभा केंता होचे तो विश्वकर्मांगर पूजा चलीছে बाबू चाली छे विश्वकर्मा आविर्भाव केनो हेतिले केन केनता के विश्वकर्मा पूजा करा गला हाँ हाँ ई विषय आरंभ करमा हाँ हाँ गंदा सभा हाँ ओ सोन सोन सोज्ञ जानो स्थिर कर मन विश्वकर्मा जात लीला करिबी गायन राम सिया राम जय जय राम राम सिया राम जय जय राम
जय राम আমার তারা ভাই কে বেশি কিছু কহবার নাই ন हाँ हाँ মোর ভাই तुमको मैं अनुरोध कौछे हाँ नागरा एतकी तुरे पिटाई ना पड़ो तमर म्यूजिक रे औकात किसी ना रहबर भाई बेस बेस टाड़का टाकड़ो टाड़का टाकड़ो टाड़का टाकड़ो टाड़का टाकड़ो আর কিছু না সুফারা কি সেতলে ভাই বজাও মুই তুক নাই তুমি পয়সা দিছ তুমি কিনিছ আমি মনা কলে মানবো কহলে টিকে কলে কলে বজাও হেলা हाँ হে বাবু हाँ কেমবা আসুছে हाँ দেবশিল্পী বিশ্বকর্মা আবির্ভাব কেন হেলে हाँ এ তো বড় সাবিত্রী যে করে রতির সেই ঠারু জাত হেলে নানা দেবা দেব राम सिया राम जय राम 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 তো পায়ক বাবু हाँ সাবিত্রী এবং বেদবর हाँ শৃঙ্গার করছন बेस बेस অলক্ষ্মী জাত হেলে हाँ আউ নানা শাস্ত্র জাত হেলে हाँ হ্যাঁ তো এই সময় কাଣା হেলা कौन है ला ओ আরে বেদবর না পিঠারো वेद बरो नबी करो বেদবর না পিঠারো वेद बरो नबी करो বেদবরঙ্কর নাভি কমলর বিশ্বকর্মা জাত जय राम राम राजी बोलो जन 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 जय राम দেখো ভাই বিশ্বকর্মা জাত হেলে বেদবরঙ্ক নাভি কমলর हाँ हाँ তো বায়ক বাবু हाँ ব্রহ্ম বৈবর্ত পুরাণ ব্রহ্মখণ্ড প্রমাণ করে যে বেদবরঙ্ক নাভি কমলর বিশ্বকর্মা যেন জাত হেলে তাঙ্গর আগরু সেই নাভি কমলর কিয়ে জাত হইଥିଲେ আচ্ছা আচ্ছা বিশ্বকর্মা জাত হেলা পরে কে আর কে জাত হইছন এটা কেন বিষয়বস্তু বলবো আর কিনলেও দিলে হবা খালি শুনো তো খালি টাকুরি করে না হয়ে গুরুজন মানে আগে মানে বসিছন হ্যাঁ হ্যাঁ প্রথম রে আগে শ্লোক মর্জন প্রশ্ন দেইছে হ্যাঁ। মৃদঙ্গ প্রতিষ্ঠা হ্যাঁ। আগে মৃদঙ্গ প্রতিষ্ঠা করবে আচ্ছা আর আমার সে ভাই ঘরে কইছন যে কলর টিভি দেখলা লেখা লাগুছে হ্যাঁ তারপর একটা টিভি দেখছন হ্যাঁ। জানিতে যা টিভি দেখা কলর টিভি কিনা সে এড়কিটা রখিছ গাবো এর কি টিভি কেটে দা এলইডি এলসিডি নিয়ে যায় তোমার আড়ে এটা কি কলর টিভি রখিছ তাল ল্যাপটপ নাই দিবা তার ল্যাপটপ দেখো বাবু মনা নেই দেখো দুনিয়া বদলি গলা ন এলইডি এলসিডি भी नहीं लगी বুঝি পারলো কি নাই আর টাকুরি করে না হয়ে আর সে ব্ল্যাক এন্ড হোয়াইট টিভি রখিছ ভাই এ বাবু কেন্দা আসবা ছাড়ি দিও গুড়ে মঞ্জনটা বলে আসবা কেন্দা আসবা केंता होचे এ বলে ओ লা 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 La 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 कहाँ बोलছে এ বাবু ओ কেন্না গাবো জানি হ্যাঁ আরে অসুর পিলা কায় করো মিটা কলু ভালা গবো গবো কমেন্ট গীত গাবো পুরাণ প্রমাণ মাগমি জাগানো কে অধ্যায় রে हाँ কে লেখিছন हाँ আর সে কমেন্ট করছো গামি बेस बेस যেটা কহেছ हाँ আহা পোলারে পোলাতি বুলা কুকুর हाँ আহা আমার পছা কাঁ করে আছো পঞ্চু পাণ্ডব যেতলে গলে हाँ সে বেলর কথা हाँ हाँ কুকুরকে খেদিছন শুনলা না গালি নাই হো বহুত वाह গালি নাই হো এ বাবু हाँ কা বলছে ডাকি ডাকি করি তো কি করি না ডাকি ডাকি করি তো কি গলি না কোনো চুরে মনা
মোহনা নাই শুনুছু রে মন মোহনা নাই শুনুছু রে মন মোহনা রে ভকত মুই নাম গাউছে এ তোর হরি রসে মুই রসি যাইছে হরি রসে মুই রসে যাইছে হরি রসমে রচি যাইছে রে হরি রসমে রচি যাইছে রে হরি রসমে রচি যাউছে কা বলছে অন্তরা কা বলবা বেশ চেঞ্জ করো গলা বর্ষণ আলাপ হউতলা আলাপ হউছে নাই গলা থর যেন বিষয় ধরা ধরা হাকি সময় যাউছে নাই চেঞ্জ কলে কান হবা আর খালি পিওর পিপির কীর্তন নাচলে হবা চেঞ্জ করো এ বাবু দ্রৌপদীর মহতর কা ভকতর বিপদর সখা মুই কায় দোষ কলি যে নাই দেল দেখা দ্রৌপদীর মহতর গা ভগতর জীবন সগা মুই কায় দোষ করি যে নাই কেউছ দেখা মুই কায় দোষ কলি যে নাই দেল দেখা মুই কায় দোষ করি যে নাই দিও দেখা ডাউট ক্লিয়ার গীতা ডাউট ক্লিয়ার করে নেব গা বাজি এ বাবু আর কা বলছেন দেখো কা বলছ বলিকে পাতালে দেছো দেখানা বলিকে পাতালে দেইছ জানা বিভীষণকে দেলু লঙ্কা ভুবনা বিভীষণকে দেল লঙ্কা ভুবন বিভীষণকে দেলু লঙ্কা ভুবনা রে ভকত মুই নাম গাউছে এ তোর হরি রসে মুই রসি যাউছে রে হরি রসে মুই রসে যাইছে হরি রসে মই রচি যাইছে হায় হায় রে হরি রসে মই রচি যাইছে হায় হায় রে হরি রসে মই রচি যাইছে